अरे हुणो कोनी, कोई फोन देखो रिया हो एक तार। अरे मारो तो जी हो रो कोनी, मने सपको ने लेने जाओ। अरे कोई वेगो थारे एड़ो? अरे हाँ हाँ बोल, कोई वियो थारे? अरे कोई केवूं थोने, मारे तो घणो ही जी हो रो कोनी, मने चक्कर आवे ने उल्टियों वे ज्यूं वे ने, मने यूं करो के सपको ने वताई दो। वा हाल जण मैं सपको ने वताई लाऊं थने, हाल। अरे रुक रुक, मैं बाई ने वताई ने तो आऊं, नी जण अबार बाळ ही कटने गया परा हैंग। माँ, ओ माँ, मैं थारी वींदणी ने सपको ने वताई ने आऊं रियो हूँ, हाँ। अरे बेटा, एड़ो सुबह सुबह कोई वियो रे, कोई वियो वींदणी रे, कोई पेट दुखे के मातो? अरे माँ, वो तो मने कोई ठा ही नी पड़े, आ तो के मारो जी हो रो कोनी ने मने सपको ने वतावो जको मैं वताई ने आऊं। वाह बेटा, जा तू वताई ने आई जा। वाह सा वाह, मारे तो भगवान हूँ आ ईज प्रार्थना है के भगवान कोई तो पोता पोती रो मुंडो वताई दो मनी। मैं जाणो, मैं जीवो जेरे वणो ने रमाड़ दो करो। हमें वींदणी ने बेटो घर आई जणी ठा पड़ी के कोई वियो। आओ बताओ, क्या तकलीफ है? अरे डॉक्टर साहब, कोई बताऊं हूँ, मारी गजबन गोरी रे काले सोम रा हूँ तबीयत ठीक नी है, जको थे चेक करने बताओ मने। हाँ हाँ, अभी चेक करके बताता हूँ। क्या है, तुमको चक्कर आ रहे हैं? हाँ डॉक्टर साहब, चक्कर ही आवे ने माथो ही दुखे ने उल्टियों वे ज्यूं लागे ने मने तो ठा ईज नी पड़े मारे कोई दुखे रियो है। ये घबराने की बात नहीं है, ये तो बहुत खुशी की बात है। अरे डॉक्टर साहब, कोई को रिया हो? अरे अणी तबीयत ठीक कोनी, थे को रिया खुशी री बात है। अरे ये तो माँ बनने वाली है न, तुम पिता बनने वाले हो, इसलिए खुशी की बात है। हैं डॉक्टर साहब, मैं बाप बनने वाला हूँ? वाह वाह, जणा आ तो बहुत खुशी री बात है। अभी इसको काम नहीं कराने हैं, बिल्कुल रेस्ट कराना है। हाँ हाँ डॉक्टर साहब, रेस्ट कराओ, हम काम नहीं कराओ तो। अब गोली दे रहा हूँ, गोली खिला देना, घर लेके जाओ, आराम करो। अरे सा री टेम वेगी है ने बींदणी अजे आई कोनी ने सोरो ही नी आयो ने सपको ने गया है ने कोई कई डॉक्टर ने आया कोनी अजे। अरे बेटा, आई गयो तू? डॉक्टर कोई कियो? अरे माँ, मारे ऑफिस से फोन आयो तो मैं ऑफिस जाऊ रियो पहला। अर्जेंट मीटिंग है, मने ठा ई कोनी तो ने। तो मैं जाऊ रियो, ऑफिस जाऊ रियो। अरे, ओ बेटो तो गयो परो ऑफिस ने बींदणी कटने रेगी रे। अने ठा ई कोनी के मारे हौजी रे सा री टेम वी है के सा वणाई लाऊं के कोई तो सा ईज वणावती वी, रसोई में जाइन देखणो पड़ी। मैं तो हुई जाऊं, मारे तो जी हो रो कोनी, डॉक्टर कियो आराम करनो तो मैं तो आराम ही करूं हमें। अरे बींदणी, हेंग घर बाळ दियो। अरे ये महाराणी तो अटे परोड़ा, जणे कटू ठा पड़े। अरे मैं देखे थने ठा पड़े कि नी पड़े कि हाउजी रे सा री टेम वेगी। मैं के रसोई में सा वणावे ने रसोई बाळ दी ने घर बाळ दियो, बाकी बींदणी नी लादी। ने अटे हुती आ तो। उठ उठ, सा वणाई ला। अरे सासू जी, मैं सा नी वणाऊं, हमें मने डॉक्टर ना कियो है, मने तो डॉक्टर कियो के रेस्ट करनो, जण वास्ते मैं तो मारा मैं रेस्ट ही करूं, मैं सा नी वणाऊं। देखो, डॉक्टर मने ना कियो है। अरे बींदणी, एड़ो कोई वेगो जको डॉक्टर ना कियो थने के सा नी वणावणी ने कोम नी करनो? अरे सासू जी, थे केवता नी के मने मारा पोता पोती रो मुंडो कदी वताई, जको हमें थे दादी वणन वाला हो नी, जण वास्ते डॉक्टर कियो के बेड रेस्ट करनो, जको मैं तो मारे रेस्ट करूं, हमें कोई कोम नी करूला। अरे बींदणी, थने अतरो तो ठा पड़े, मैं बूढ़ी हारी कदी कोम करूं है, थोड़ो बहुत तो कोम करी घर रो के नी करे? अरे सासू जी, मैं कह दियो ने थे सा वणावो, खुद ही वणावो ने खुद ही पियो, ने खाणो ही वणावो ने मारे वास्ते ही वणाईजो, ने मने दईजो। मैं मारे अटू हलकूं ही कोनी, बेड माथे ईज रेवूला, पाणी अटे लाइन देणो, सा अटे लाइन देणो, नाश्तो अटे लाइन देणो, सब मारे बेड माथे आवणो सीजे। अरे बींदणी, तू हेंग बेड माथे ईज करी। अरे यूं के तू को टट्टी अटे बेड माथे जाई, मुती अटे करी कोई? अरे सासू जी, यूं कोई बोलो, थोने ठा पड़े कि नी पड़े? अरे वो तो मैं अतरीक बाथरूम में जा सकूं, डॉक्टर कियो है नी जण वास्ते मैं हुती हूँ, बाकी मैं जा सकूं अतरीक तो बाथरूम में। तो बेटा उठो, अतरोक तो झाड़ू ही काट सको, थोड़ो थोड़ो कोई कोई हल्को फुल्को काम कर सको। वो डॉक्टर यूं सो कियो, थे काम करो नी तो थे ही सोरा वोला। पण सासू जी यूं करो, सा वणाई दो, थोड़ी मने पाई दो, मारो माथो घणो दुखे रियो है। अरे बींदणी, थने अतरो ही ठा नी पड़े। अरे मैं बूढ़ी हारी सा वणाऊं के घर रो काम करूं, झाड़ू पोछा करूं के, अरे थोड़ो थोड़ो तो काम करे। अरे बापुड़ा, मोई टाबर जणिया हो रे, मोई यूं थोड़ी हुता रिया जको। मोरी हाऊ यूं मने हुता रेवा दीदा वे नी, तो मोरे कीकर वेतो? मैं तो हेंग यूं यूं काम करती। सासू जी, थोने कह दियो, थारे पोता पोती रो मुंडो देखणो वे, तो मैं तो आराम करूँ, नी जण मैं तो मारे जऊ री हॉस्पिटल। और नी सीजे पोता पोती तो पछे मैं थारे घणो ही घरो काम करबो करूँ। अरे नी नी, हॉस्पिटल नी जाणो, तू थारे हुती रे, मैं सावणा लाऊ री हूँ। अरे देखो थे आजकल री बींदणियो, अरे काम नी करो तो के के मैं तो जाओ परो हॉस्पिटल, अमां अणा रो कोई वगड़े, हैं? ई पोता पोती तो मुंडो देखणो ही पड़ी नी। कर दो, मैं तो अतरा साल ही कीधो तो वरपो करो। अरे कीकर हो, तबीयत बीजी ठीक है कि नी है? अरे कोई करूँ, मारे तो कोई तबीयत ठीक कोनी है। अरे मैं केवूँ थे मारे खावा ने कोई लेन आया? अरे मारे तो खावा ने देखो, 2 किला फ्रूट लेन आई दीजो, सेव रो ने संतरा लाई दीजो 5 किला ने, कोई के फ्रूट तो खाणा सीजे, तो थे लेन आईजो। अरे हाँ, हाँ, तू चिंता मत कर, तू कही जको सब लाई दूँ मैं। अरे माँ, कीकर हमें तो जी होरो है। अरे डॉक्टर कह दियो, हमें तो थारे पोता पोती वे नीस रही। अरे बेटा, कानो जी होरो, एक तरफ खुशी मिली ने एक तरफ आ बींदणी तो हपूसी के उठने बैठी नी वेवे। मने कोई के वणाई वणाई देवणो पड़ी ने है घरो काम ही करनो पड़ी ने बेटा, बूढ़े गाले अतरो साती कुटो वेवे कोई? अरे माँ, कोई करो, यूं करूँ कि नी वे तो थोड़ो काम मैं कराई ने पछे ऑफिस जाऊँ। अरे बेटा, मैं तो यूं केवूँ कि बींदणी ने पीर पोसाई दे। जको अनी माँ अपना बेड रेस्ट कराई ने वटे सेवा करी। अपो अतरो साती कुटो वे कोनी, बाद में डिलीवरी वई जने पाछी लाई दो। हाँ माँ, वो ठीक है, तू यूं करूँ के अने पीर पोसाई दूँ जको अनो अनो काम तो अनी मम्मी अपना आप कर दी। ने अपोरे ईस करनी है रोटी, तो अतरो तो वो कर ही सके नी। हाँ बेटा, तू पोसाई ने आई जा, पीर पोसाई दे बींदणी ने। अतरो हेंग काम माऊ नी वे, बींदणी रो ने घर रो ने बीजो ने सब काम माऊ नी वेवे। ले मारी गजपण गोरी कोई उदास वेने बैठी, ले रसगुल्ला लाया, रसगुल्ला खाई ले। लावो लावो रसगुल्ला दे दो, बढ़िया लाया रसगुल्ला तो। अने हाथे हाथे मैं एक खुशी री बात वरे केवूं थाने। अरे यूं कर, थारा कपड़ा पैक कर ने थोड़ा दन पीर जा परी, थाने छुट्टी देवरिया मो। माँ कहे कि थोड़ा दन पीर जाई ने आराम थी रही वा। अरे मैं पीर नी जाऊँ, पीर क्यों जाऊँ? पोता पोती थारी मारे सीजे ने मैं पीर क्यों जाऊँ? मैं तो मारे अटीस रहूँ ने अटीस करनो पड़ी थोने। अरे मने तो हेंग ठा है, थारी बाई केने भेजे थोने, के वने के के पीर जा परी। जको वे काम करनो नी पड़ी नी, मैं तो पीर नी जाऊँ, मैं तो अटीस रहूला। अरे यूं नी है, मैं तो यूं होसो के थू ही जाई के 4 दन था पीर में रेवे के था बहनों हाथे रही ने थारे रेस्ट ही वे जाई ने पीर में रहनो ही वे जाई। हाँ, हाँ, पीर जाऊला हातवा महीना में, पहला पीर जाऊँ नी, अटीस थोनीस करनो पड़ी हेंग। ने थारी मम्मी नीस करनो पड़ी सब काम मारो। अरे करी, माँ ना थोड़ी कियो जको नी करा रो। माँ तो यूं कियो के पीर जाई थोड़ा दन रेन आई जाई आराम थी। अरे सासू जी, ए कोई केवरिया थारा बेटा? देखो, पीर जाऊँ नी मैं, थारे पोता पोती सहीजे तो ठीक, नी सहीजे तो मैं हॉस्पिटल जाऊ री हूँ। मारे नी सहीजे, मैं मारे घरो काम घणो ही करूँ। अरे बेटा, कुण क्यो तने पीर जावा रो? ओ बेटो क्यो? अरे क्यों कह रहे ने पीर जावा रो? अरे अटीस रेवा दे कोनी। अरे मैं तो घणो ही करूँ, मैं हेंग काम कर दूँ अनो। देख, देख, मारी माँ केवे री हेंग कर दी। अरे मैं होस्यो के जाई 4 दन रेन आई जाई। जण वास्ते मैं कियो, मारी माँ कोई नी कियो। हाँ, तो मैं तो कह दियो, थे हुण लीजो। पण मैं पीर जावा वाली नी हूँ, मने तो अटीस रहणो है ने, अटीस करो। मैं पीर जाऊला हातवा महीना में, पहला नी जाऊला। अरे बेटा, थने कोई पीर नी मेले, तू थारे बेड रेस्ट करनो है तो कर तू। हेंग करो, मारे पोता पोती सीजे नी तो करनी ज पड़ी।